बढ़िया। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आ चुके हैं हम एक नया ब्लॉग वीडियो के साथ। त आज बहुत बुता काम करने वाला हन हमन। त अभी जात हन हमन, का काटे यार, फूल पेड़ काटे, बढ़िया मुहटा में लगाबो। त चला मिलथन, थाली गोंदा। त चला मिलथन जंगल झाड़ी में। त दी में तो जाबो। त संगवारी हो, आ चुके हन छत्तीसगढ़ के बियाबान जंगल में। त इहाँ जिए खाए बर हमन ला चिप्स कुरकुरे धरे हन, कुछ नहीं लागे। अरे ओदे आदमी मिल गे, अरे ओदे आदमी मिल गे घनघोर जंगल में, ओदे, ओदे दे। अब हमन बच सकत हन इहाँ ले। त बहुत ही सुंदर नजारा हे, एकदम मस्त। अउ सांप शेर भालू घलो मिलथे शायद एती बर, त डर लागत हे मोला, काबर कि अभी तक ले मोर शादी नहीं होए। नहीं, ये तो फूल। चल। मैं ब्लॉग चालू करत हूँ, फूल उल काटबो, फूल उल नहीं काटे। नहीं है। कैसे करबो? अरे, एक तो दुखद खबर है, कहत रहे फूल नहीं मिलिस। तो संगवारी हो, अब घर चलत हन, चलो यार। बहुत घाम करत एकदम लकलका। अब हाँ, मुंह पर जज मत करिए, काबर कि मैं मुंह कान धोए नहीं हो, ब्रशो नहीं करे हो, काबर कि मैं बिहनहा ले उठ के आया हूँ। कतना बूता करत हूँ, मेहनत के काम है। तो संगवारी हो, आप मन देख सकत है, ते बढ़िया रेंगत जात हन। अउ का चाहिए, देखा बढ़िया। जल्दी ला, हाँ। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अरे संगवारी हो, अरे देखा था आप मन, एला का कथे बतावा जरूर कहत। एला बोइर कथे कहत। तो संगवारी हो, हमन ला दू झिन अउ प्राणी मिले हे दे जंगल के बीच में। कहाँ गए रहे तुमन? का करे आहे मेरा दोनों कोई? घर तो दोनों कोई ले। का करे आहे मेरे? अंधेरी रातों में। गिर जा आप कहाँ? म्यूजिक देवा ना यार। गिर ना रे, गिर ना रे। मैं का गिर रहा हूँ? गिर ना रे। तब मजा आएगा सर। नहीं गिरना है मतलब। फूल आही ते मैं करबो ना यार। मैं चालू कर डारा हूँ भैया, तैं डायलॉग मार ना। काट डालेगा तेरा भाई आज सबको। आज। थारा भाई जोगिंदर इतना फूल काटेगा। जोगिंदर इतना फूल काटेगा, इतना फूल काटेगा। उन्हें मोर डायलॉग में आते। बनाए बा। चल ना तो। त संगवारी हो, फाइनली एती रात वात होने वाला है, तो जल्दी खाए पिए के इंतजाम करे लागही। धारदार हथियार है जो कि हमन ला संगी ह दिस हावय, काबर कि हमन अकेला नहीं है। तो चलो जल्दी। बहुत आदमी हन करे। साला खून डाले यार। ये तो टट्टी है। तो संगवारी हो, आखिरकार में मेहनत ह फूल लइस, अउ हमन ला मिल गए थे फूल बहुत सारा। अउ धोना वोना घोआ गे पहली तो बहुत। एक खनी मिले तुमन ला, मैं आथों रुक। तो संगवारी हो, बहुत मेहनत के बुता है, मैं बहुत मेहनत के बुता करे हूँ। देखा, मोर हो गया, मैं चलत हूँ। ए, नहीं करे, पूरा मैं काटा हूँ, अभी वीडियो बनाए टाइम आ गया। एमन कुछ नहीं करेगा। तो का करे? डायलॉग बस मारत हे भाई। अच्छा, भारी गए। 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह। तो संगवारी हो, फाइनली हमन के दे फूल उल कट गए, बढ़िया लेके जात हन। हम बहुत ही मेहनत करे हूँ मैं, का झूठ बोलिही, अब बतावा तो। चला, अब चलथन अउ मिलथन घर में। संगवारी हो, दारू पी के उलन के बहुत नशा हो गए हे लगा बगी। संगवारी हो, हम पहुँच गए। त अब एदे हिस्सा बंटवारा होही, बहुत ही अब जज वज आही, वकील वकील आही, हिस्सा बंटवारा बहुत ही देख ताक के होए बर लागही, काबर कि मारपीट हो जाबो। नक्शा खसरा लाभ लागही। एक एक जाना चाहिए भाई, काबर चीटिंग नहीं होना चाहिए नहीं। सब एदे का बोलथे, जमानतदार मन एदे हवय बैठे सब के सब। एदे हमर चपरासी भैया, जल्दी बांट बे। तो फाइनली संगवारी हो, देखा मैं तैयार तो हो गए हूँ, कइसे दिखत हूँ जरूर बताइए कमेंट में। अउ चला चलथन पहली घर कइसे सजे हे तेला बता देथन। उसने नॉर्मली सजे यार, एकदम कुछ बड़े आदमी नोहन। तो संगवारी हो, ये हमर घर है, अउ जानत तो हा आप मन वीडियो में देख चुके हैं काबर की। तो चला हम बता देथन कि दीपावली बर हमन कइसे सजाए हन एला। अउ एती के ले यार कुकुर मन वो कर दे हे दिया ला, तो कोई बात नहीं। अरे हमर गुरु घासीदास बाबा के जैतखाम, ये दे हमर गेट। ये मस्त है। अउ मंदिर ल बढ़िया बारा लगाए, घूमे पे तेल वेल डालत हे, तेकर फिर से बर जाही। अरे मुस्कान के रंगोली कइसे बने हे, तेल बतइहा। अच्छा वाला तो खींचा नहीं है। तो अच्छा वाला लेकर पानी उलद दिस गरवा हा, तो कइसे करी, अब नहीं खिंचाइस। तो संगवारी हो, दे गरवा भात खवात हे, अब कइसे करबो, हमन खाबो। अम्मा निकाल एक साइड में मोरो लो। अरे, मोर छोटे बछरू घलो आत हे दौड़त दौड़त। आ जा। ये दे आ गे। खा ले, खा ले, खा ले। ओ, दूध पी पहली। तो मुस्कान के रंगोली बिचारी बनाइस, कतना मेहनत से, बिगड़ गे। पानी ल उलद दिस गरवा। बस। तो अम्मा हे ती पूजा पाठ करत हे रे, मोर अम्मा हे। ये दे बढ़िया लाइट वाइट जलत हे, अउ अम्मा हे ती पूजा पाठ करत हे गा भगवान के। खुशबू दे लाइट बतात हे मेरा। अरे हमर मिठाई रसगुल्ला अउ का का हवय, रसगुल्ला नहीं गा, लड्डू हे। अउ कछु कछु हे, थाली सजे हे भगवान के टिकना। तो संगवारी हो, ज्यादा फटाका नहीं लेव मैं, हाँ। मैं तो बस इतनी लेव, बस 1500 के। का करिए, दीपावली हे, फुल फटाका फोड़ा मैं तो कहता हूँ। बढ़िया फटाका फोड़ा, पूरा धुआं धुआं कर दे पूरा। जेकर मन तेकर फोड़ा मस्त, दू दू झोला, तीन तीन झोला फोड़ा। काबर कि कई झन महाज्ञानी आथे, फटाका वटाका फोड़ना बेकार, इसी से कहत रथे, फटाका फुल फोड़ा। तो संगवारी हो, पूजा पाठ तो हो गे। ये दे हमर घर में का का रोटी बने हे, आज मोर लैपटॉप के जगह में रख दे रोटी ला। तो का का कथे रोटी ते मैं नहीं जानो, नीचे में कुछ रोटी हवय, अउ ओती में देखे तो कुछ रोटी हवय किचन में। अरे, ये तो का बोलथे, सुहारी बोलथे शायद। ये तो प्रसाद वरसाद कुछ हे, सब्जी वब्जी पके हे। अब चला फोड़थन फटाका मस्त एकदम। नहीं पता, बम वम नो हे, मैं नहीं जानत हूँ का फटाका हे। चला, एती आवा बाहर म अंगना म। हाँ, पापा जी पीछे म। एक सेकेंड। बम। बम। तो संगवारी हो, हमन जात हन अब सौरभ सुब्बू मन घर प्रसाद अमराए। तो चलो अपन अब देखबो, वीडियो बनात हूँ। हैप्पी दीपावली। प्रसाद बना सकता है भाई। चलो, बैठे, बैठे। ये सुब्बू। फटाका वटाका फोड़ डाला। हाँ? फटाका फोड़ डाला। फटाका नहीं फोड़े मैं यार, प्रसाद बना रहा हूँ। अरे यार, तो उसमें अब आता हूँ, भैया मन घर आए हैं, सीधा जाने होती। हाँ। होती के रहने निकलना, आत हूँ। अभी पूजा कर सकें जाने। हाँ, वो जन तो पूजा वूजा कर कीजिएगा तो आए ना। अभी घर में खाना नहीं खाया। घर में, बोल। घर में। चला जा सकता हूँ। नहीं हो तू। उल्टा उल्टा कर रहा है, चला ऐसे कर ना, सीधा। बैठा ना नहीं। देखो, तम आए, हैप्पी दिवाली के, हैप्पी दिवाली। हाँ, हैप्पी दिवाली। तो संगवारी हो, हमन सौरभ के घर पहुंच चुके हैं, मोनू और डिम्पू भाई। हैप्पी दिवाली। चला, आवा अंदर, अंदर जाबो। दिया निकाला था अभी। हाँ, अभी निकाला तो। अरे, दिया निकाला थे, बढ़िया निकाला। कहाँ अंदर तुम्हें? अरे, सौरभ के घर आ गए हैं। अब कहूँ दिखत नहीं है। तैयार होते हैं भैया। अउ टकलू महाराज, का करत हो? व्लॉग बना रहा, तैयार हो जावे गाड़ी। वाह, फूल पहन ले। पूजा पाठ है। अरे, हैप्पी दीपावली। दिवाली कैसे? हाँ। तो हमारे डिंकू फ्री फायर के बहुत है, डिंकू बहुत है, का बोलते हैं, एलियन है, बहुत प्रो प्लेयर है फ्री फायर के। तो ये भी चैलेंज देना रही, आईडी मेंशन कर दो। और मनु, कुछ कहना चाहत हा आप? कुछ तो बोला। ये सौरभ के घर ऑटोग्राफ मांगे आज, ये बिहन हल नहीं लगा। सौरभ बढ़िया सजाए हे गा, पैसा वैसा खर्चा करे हे पूरा। अरे सौरभ मन के मोहल्ला है, सौरभ मन के मोहल्ला में लगत हे गा दीपावली। अरे तू यहाँ, अरे हो, तू आ गया देवा, चला ठीक है। अरे आ गया। अरे तो लाइक कर, फॉलो कर। अरे हैप्पी दीपावली, हैप्पी दीपावली। आगे कैमरा में। मस्त पोजीशन में हैप्पी दिवाली कहा तू। हाँ। फोटो खींचा ना। अरे फोटो खींचाऊँ? अरे वीडियो में फिर से आ चुके हैं मोनू। अबे तो फिर से जलाही। यार फिर अच्छा से जलाइया हो। चल जलाओ, जलाओ। ब्लॉग में मोर आना चाहिए ना। मैं मोनू आ सकता हूँ। अरे मुस्कान में झाँकत हे और ये खोले नहीं जाने मन। तब सौरभ के हाथ में देता हूँ मैं कैमरा ला। अच्छा शूटिंग करबे, पैसा नहीं है। अरे, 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 भाग, भाग। हमारा अनारदाना जल चुके हैं, देखो संगवारी हो। गौतम भैया देखत हे। खत्म, टाटा बाय बाय। गया। ये दे, मोनू हे दे, सुसु जलाथे। जल्दी कर, जल्दी, मैं मेहनत कर रहे हैं। जल चुके हैं दे। ये क्या दिखा रही बुता आगे? अरे, ये क्या था? वाह, संगवारी हो, एती ये देखो ना, आए हैं, देखा तो, चिंदा हुई है। अरे, अंधियार हो गया आज। अरे, हैप्पी दीपावली, हैप्पी दीपावली। कोई नहीं देखा था, लेकिन अंधियार आ था पूरा। अरे, हैप्पी दीपावली। ले, अंगना निकला था तो देखिए आता तुमन। तो पूरा अंधियार, अंधियार दिखा था, कुछ नहीं दिखा था। अब कैसे करिए? ए, सुब्बू, अरे फटाका जला आते। जला, जलावा। ये बात। ये स्काई शॉट। तो संगवारी हो, दीपावली तो हो गया, फटाका उटाका बढ़िया फोड़ आयन, खा पी डायन, अब बढ़िया कल वीडियो डालहा। तो देखिए, अगर वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।